हे दानू मैदान तू मेरा कुर्बान मैं तेरी तू मेरा दाने थाया हिंदुस्तान रासिया दे दे दी दे दिया दान तुम्हें देंगे दाका नहीं खाएंगे तना ते मनावर रासिया दे काय जग ते और आंता सारे थंग तवनो नो फाइल तिनी रुको जरा A few moments later. जानू मेरी जान मैं तेरे दुश्मनต้องเรียกนึงแบงทักเนี่ยนอกก็ต้องเรียนนอกใช่ชั่ว अच्छा वाह क्या सीन है Five minutes later.